नाज़रीन मौसम के हवाले से अवांखे अपडेट करने ॿुधायूं त मौसमियात खाते ईद उल अज़हा ते मुल्क के मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात की अकथी करे छॾी आहे। ब्रेकिंग न्यूज़ है, ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। मौसमियात खाते ईद उल अज़हा के मौके ते मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात की अकथी करे छॾी आहे। ईद उल अज़हा ते इस्लामाबाद, रावलपिंडी, लाहौर, कश्मीर, मानसरा, सवात में बरसात जो इम्कान है। पेशावर, सियालकोट, चकवाल, जहलम ऐं अटक में बरसात जो इम्कान पिण आहे। ब्रेकिंग न्यूज़ है, ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। मौसम के हवाले से, बारिश के हवाले से मौसमियात खाते ईद उल अज़हा ते मुल्क के मुख़्तलिफ़ शहरनि में वधीक बरसात की अकथी करे छॾी आहे। मौसमियात खाते मूजिब ईद उल अज़हा ते इस्लामाबाद, रावलपिंडी, लाहौर, कश्मीर, मानसेरा, सवात में बरसात जो इम्कान है। पेशावर, सियालकोट, चकवाल, जहलम ऐं अटक में पिण वसकारो पवंदो।